आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा, आज फिर दौरी फंदा हे हमर घर के कोठार म। अउ आज के धान ह सरना मसूरी धान हे, अउ ए धान ह हमर नो हे, बड़खा दीदी के आय, ओहा गहना धरे रहिस तेन म के। अउ ददा ह दे खोवत हवे, अउ दे छोटे भांचा मन हकालत हे, मतलब अभी तो खड़े हवे, खोवत हे त आघू डहर, काबर कि दाना खाथे बइला मन। अउ दे ध्यान से देखे तो दे पाछू डहर हवे, ओतके कन हर बांचे हवे। अउ भांचा मन खड़े हे, तेखर पाछू डहर ओ जेन का बोलथे, नीला रंग के पन्नी दिखत हे, ओमे तोपा हवे, तेन खरही ह बांचे, मतलब 2 दिन के उ बांचे हवे। त आप मन के गांव डहर छेवर होगे कि अइसन हे बांचे हवे कि अभी शुरू नइ करे हे मिसे ला। अउ एदे आज हमर घर फेर अंगाकर रोटी बन गे हवे। अउ मौसी ह पहिली तो पिसान ला सानिस हे रोटी जइसे, अउ ओमा नून डालिस हे, अउ हल्का सा मिर्चा घलोक डाले हे। आज पीसी मिर्चा अलग टाइप के बना हवे। तहाँ सरई पान के पतरी सिलिस हे सिकुन म, तहाँ ओमा पानी सींच के थोपिस हे, तहाँ दे गड़िया दे हवे तरी म, का बोलथे, आगी हवे, तहाँ बीच म एदे रोटी हर हे, तहाँ ऊपर म फेर आगी हर हे, मतलब अंगरा मन। अउ संगवारी हो, एदे भांचा मन लुके ला हवे हमर घर चरोटा। त आप मन के गांव डहर चरोटा देखे ल मिलथे कि नहीं? अउ एखर भाव अभी पता नइ हे, आप मन के गांव डहर कइसे रुपया चलत हे? अउ सुने म मिले हे कि बनिया व्यापारी मन 25 रुपया किलो लेही करके, लेकिन जइसे ही सिराती सिराती आथे, त एखर भाव बढ़ जथे, 50 रुपया तक चले जाथे। अउ का चीज बनथे, तेला तो नइ ठुकास हों आज तक। अउ धीरे धीरे एहू हर सिरावत जाथे, काबर कि हर साल लुवई म, का बोलथे, जंगल भद्रा म आगी लगई हो जाथे, अउ का बोलथे, जइसे दाना ह झरही त का बोलथे, गरुआ बइला खा देही, चाहे गोड़ म खुंदा जथे। त कोन कोन मन लुए जथा चरोटा लुए ला, अउ कोन कोन एखर भाजी के साग खा हा।